मोर नाम है आनिस रहमान आनिस ऑफिशियल मोर चैनल खनर नाम सब गाने पावा जाबो इयाते पाखी रे तुई भेंगुल बरन आखी ओरे देशेर पाखी विदेश गेलो मोके दिया फाकी रे सोहनार बड़ ओरे पाखी रे আজি সোহনার বড় ওরে পাখি রে মই অসমৰ ৰাইজক এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে মোৰ যিটো আনিছ অফিচিয়েল চেনেলখন আছে যাতে মোৰ সেই চেনেলখন ছাপোৰ্ট কৰে আপুনি কি ছোৱালীৰ ভয়েস দিব পাৰে নেকি হয় মই শুনিছিলো আপুনি বলে আৰু ছোৱালীৰ ভয়েস দি আছে দিব পাৰে নেকি এটো সঁচা কিমান দূৰ আছে সঁচা এইটো মই ছোৱালীৰ ভয়েস দিব পাৰো মানে অলপ দুই লাইন দি শুনাব নেকি सुना है तेरे दिल पे मेरा कहीं नाम लिखा है देखो ना मेरी आँखों में तुम छिपा है तेरा ख्वाब छिपा है कैसे बताऊं कितना चाहूं मैं तुम्हें ले जा जरूरत हो तो मेरी धड़कने इनमें सुनाई देती मेरी ख्वाहिशें